54 का 5 देख। मैं अधर्म के साथ उत्पन्न हुआ। मैं अधर्म के संगे माने उत्पन्न होलो, जन्म लो। और पाप के साथ अपनी माता के गर्भ में पड़ा। मैं पापे कर संगे माय कर गर्भ में मैं सृष्टि होलो, सिरज लो के कहते। अब वो पाप संगे सिरज लग, पापे में जन्म लग, पापे करते हुए जीवन बितात रे। इसी प्रकार का अवस्था माने आदमी जाए हमें सोबे यहाँ मैं कहा तो कहे कि मैं नहीं से नहीं, ये मैं भी इसने अवस्था कर व्यक्ति रहो एक समय में। इसी प्रकार का जीवन यह। लेकिन यहाँ का कहला, ई पापे में सिरजल जाए के, पापे में एगो जीवन बिताते हुए, पापे में ओकर मृत्यु हुई हले। का कहते? पाप की मजदूरी मृत्यु है कहला वचन में। ई के हमन के बुझे के पड़ी, पाप की मजदूरी मृत्यु है के कहला। पापे करते हुए अगर जीवन बितालाक, पापे करते हुए ओकर मर गेलाक, हले ओकर मजदूरी है, माने एक ठो तलब है, एक ठो तनख्वाह है। यहाँ कहला रोमी 6 अध्याय का 23 पद में यहाँ परमेश्वर का वचन, आकाश और पृथ्वी के रचे कोला महान परमेश्वर का, सृष्टिकर्ता परमेश्वर का वचन, जे आकाश और पृथ्वी टेल जाए, लेकिन परमेश्वर का वचन कहियो नहीं बीते कोला। ऐसे वचन है के ई वचन के आज हमें यहाँ देखो थी रोमी 6 अध्याय का 23 पद। क्योंकि पाप की मजदूरी तो मृत्यु है। हाँ, इतने कारण कि पाप कर मजदूरी मृत्यु है के पाप कर एक ठो तलब भेटाई, पाप कर एक ठो तलब भेटाई, पाप कर का भेटाई, एक ठो तलब भेटाई। का लेकिन परमेश्वर आगे ही कर अथी बताई दी रे, न्याय सुनाई चुक रे कि जे पाप करी से मोरी के। यजेकेल 18 अध्याय कर 20 पद के पढ़ल से बुझे सकस कि जे पाप करी से मोरी के। यह लेकिन आज हमें देखिला यजेकेल 18 अध्याय का 20 पद पढ़ा हमें। जो प्राणी पाप करे, जे प्राणी पाप करेल, वही मरेगा। वही ओहे गो मोरी। ना तो पुत्र पिता के अधर्म का भार उठाएगा, हाँ, जे मने बाप और बेटा हर का पाप कर भार के उठाई, और न पिता पुत्र का। और न बेटा हर को मने बाप हर कर भार के उठाई, पाप कर भार के उठाई के। धर्मी को अपने ही धर्म का फल, धर्मी के अपने ही धर्म का फल, और दुष्ट को अपनी ही दुष्टता का फल मिलेगा। दुष्ट के अपने दुष्टता का फल मिली के कहा थे। ए तेर ई कहाँ लेकिन होई रे, ऐसे कहाँ लेकिन होते आदमी जाइत में? गोटे संसार में पांच गो महादेश है। पांच गो महादेश में जहाँ कहीं भी आदमी जाइत का जन्म होते, वो माय कर गर्भ में ही पाप में सिरजोते, पापे में जन्म होते। अरे का कहलो, ये आदमी आधा पगला है के कहा। वचन में लिखा ले, परमेश्वर के वचन में लिखा ले। काले तूनी एखान एंड्रॉइड मोबाइल में चलाला, तूनी ई विषय के खोजे सकबा कि शुरू कर आदमी के रहे, शुरू कर सृष्टि कर आदमी के रहे, आदम के आवी। गूगल में सर्च करके देखे सकबा। जे चीज के आदमी में नहीं जाने सके, गूगल में सर्च खोज के उमन जाने सकेना, खोजे सकेना, बुझे सकेना। ए लेकिन शुरू कर हमार आजा आजीवन पाप करे के कारण से ऐसे प्रकार से आदमी जात का जन्म होते के मोर और मन के हमें सब कोई बुझे कोशिश करत थी। इके बताएला रोमी 5 अध्याय का 12 पद में, शुरू कर आदमी पाप करे के कारण से वो पाप गोटे संसार में फैल गया। आदमी जात के परमेश्वर को अपन स्वरूप में बनाए रहे। आदमी मन मोरू कह के, आदमी मन सजाए पाओ कह के, आदमी मन पाप का सजाए पाओ कह के, पाप का दंड पाओ कह के नहीं बनाए रहे, लेकिन परमेश्वर को आदमी जात के अपन स्वरूप में बनाए रहे, अपन समानता में बनाए रहे। ये विषय के आज हमें परमेश्वर के वचन में पाएला। लेकिन परमेश्वर कर आज्ञा के ही उल्लंघन करे के कारण से आदमी जात पाप कर लेन और पाप कर कारण से इस संसार में मृत्यु को आला। ये मृत्यु ये एक ठो आत्मा और शरीर का बिछोड़ होए के कारण मृत्यु है के। ये मृत्यु कैसे ना आला, वो विषय के बताए चाहता। ये मृत्यु ऐसे ना आला, यहाँ बता थे 5 अध्याय का 12 पद। इसीलिए यह लेकिन जैसा एक मनुष्य के द्वारा जैसे एक आदमी द्वारा पाप जगत में आया, पाप इस संसार में आला, और पाप के द्वारा मृत्यु आई, और पाप कर संगे मृत्यु भी आला, और इस रीति से मृत्यु सब और यह तेरी मृत्यु को सबे आदमी में फैल गई, फैल गया, क्योंकि सबने पाप किया। अरे कि सबे कोई, सब कोई खातिर पाप नहीं कर, सबे तो माँ के गर्भ में पाप में सिरजल जाते हैं, पापे में जन्मते हैं। ये विषय के बताते यह। लेकिन आप 23 पद के पेड़ दे पदी 11 का, रोमी 11 का 3 का 23, 3 का 23, रोमी 3 का 23। इसीलिए यह लेकिन इसीलिए कि सबने पाप किया है, यह लेकिन कि सबे कोई पाप कर रहे हैं और परमेश्वर की महिमा से रहित है। परमेश्वर का महिमा से दुरिया हो गए। जे महिमा दी रे, जे समानता दी रे, जे बराबरी का दर्जा दी रे, ओकर से पाप करे के कारण से दूरिया हो गेलन। परमेश्वर से दूरिया होए पड़लक पाप का कारण से। यही लेकिन ई मृत्यु आला, यही लेकिन मृत्यु होला, यही लेकिन आज कोई यार बगरा जिए ना, कोई यार कमती जिए ना, कोई 80 साल जिए तो कोई 90 साल जिए तो कोई 15 साल, कोई 20 साल, कोई 25 साल, कोई 40 साल में केको मृत्यु का मुख देखे पड़ेला। केकरो माने निश्चित समय ना के, सब कुछ कर मालिक परमेश्वर के, वही जानेला के कति खन लेख बुके के। यह लेकिन आज हमें के विषय के बुझे पड़ी। यह लेकिन आज हमें ये विषय के बुझली, कोई हार धर्मी ना के। तो एक ठो व्यक्ति के आज हमें देखली, उको का कहते, मोर मृत्यु एक ठो धार्मिक व्यक्ति नियर हो के। और हमें भजन संग्रह 116 और 15 में का देखली कि परमेश्वर का भक्तों का मृत्यु परमेश्वर के दृष्टि में अनमोल है के कहला। तो हमार मृत्यु एक ठो अनमोल होए के पड़ी हले, होए के पड़ी हले। आज हमन के वो पाप से क्षमा पाए के पड़ी। आज हमार मन में ऐसे होए सकेला, मतलब कोनो पाप नहीं करो, मोर मन में कोनो पाप ना के, लेकिन बाइबल बताएला हमर सोच में, हमर विचार में, हमर व्यवहार में जे निकलेल नी, जे प्रकार का सोचिला, हमें हमें पाप कर के पापी नहीं होइला, लेकिन हमें पाप कर खून कर संतान होए के कारण से आज हमें पाप करीला। ये विषय के बताएला यहाँ प्रेरित 17 अध्याय का 26 पद में बताएला। प्रेरित 17 अध्याय का 26 पद के पढ़ल से आज हमें वह खून कर संतान है कि हमें वह आदम और हवा कर खून कर संतान हमें है कि यही लेकिन आज हमें पापी है कि यही लेकिन आज गोटे संसार कर आदमी जाए, वह खून कर संतान है कि हमें। यही लेकिन आज हमें पाप करीला, पाप करे सीख के नहीं। कल कि आज हमें यहाँ पूरा अलीपुर डिस्ट्रिक्ट में भी ठाके के स्कूल काउंटर नहीं दिखला। हिसगा करे गला, डहा करे गला, एक दूसरे के गलत नजर से देखे गला, ऐसे सिखाए गला स्कूल कोनो ठिन है नाखे। लेकिन आदमी मन कालीन करे वो खून कर संतान है कि नहीं, हमार में वो खून है कि नहीं था ये। लेकिन हमें गलत सोचिला, हिसगा करेला, डहा करेला। आदमी माने साले के खोड़साल से आइक बढ़ेला, आदमी के खोड़ से नहीं पड़ेला। आदमी आदमी के देख के खिसाएला, भितरे से कैसे नुको बारेला पार, माने कैसे माने बिना धुंगिया कर आइक बरल से कैसे होला। ऐसे आदमी आदमी के देखे नहीं सके। ऐसे एक ठो का है कि वो एक ठो खीस कर स्वभाव, हिसगा कर स्वभाव है। मोर से उगा अच्छा का पींद है, अच्छा लुगा पींद है, अच्छा घर बनाला, उगा अच्छा पढ़त है, उगर बेटा बेटी तो एकदम फास्ट होए ना, ऐसे करके ऐसे प्रकार का विचार बनावेला। से पीछे ढेरे विचार बने। यहाँ आज हमें ई पद के पेड़ के आगे बढ़ब। हमें प्रेरित 17 अध्याय का 26 पद, हमें ऊपर खून कर संतान है की के। उसने एक ही मूल से मनुष्यों की हाँ, यहाँ मूल लिखल है, लेकिन हमें एक इंग्लिश बाइबल में पढ़ल से आज हमें देखे सकीला कि उगो एक ठो खून कर द्वारा सब जाइत के आदमी जाइत कर सब जाइत के। इके नेपाली में लिखल, नेपाली में भी जे प्रकार से संशोधन करल है या इके माने सुधराल जाए, उ बाइबल में देखल से एक ही मूल, ई मूल शब्द को खून के बताएला। और एकर द्वारा जब का बुझे सकेला कि वह आदम कर खून कर संतान माने कि हमें ए, लेकिन हमें पाप करेला ए, लेकिन हमें जे सोचिला से कि नहीं करेला, लेकिन नी करे चाहिए उके करेला कह के यहाँ बाइबल में बताते। इके आज हमें देखिला प्रेरित, प्रेरित नहीं, रोमी 7 अध्याय का, प्रेरित 7 अध्याय, रोमी 7 अध्याय का हमें इके हमें देख सका 20 पद में। अतः अतः यदि मैं वही करता हूँ यदि मैं उखे करो ना जिसकी इच्छा नहीं करता, जेकर इच्छा मैं नहीं करो ना, तो उसका करने वाला मैं न रहा, उके करे को मैं न लगो, परंतु पाप परंतु पाप जो मुझ में बसा हुआ है। हाँ, मोर में बसल है का, लेकिन वह खून कर संतान एको नहीं मोता। वो खून तो मोर रग रग में, मोर नस नस में कूदो थे। यही लेकिन मैं पाप करो ना, यही लेकिन मोके पाप करे के लेकिन सिखाए के नहीं पड़ेला। यही लेकिन हमें पाप करेला आदमी जाए। यही लेकिन हमें पाप में जन्मो थी, पापे में जन्म के पापे में जीवन बिता थी और पाप का कारण से मृत्यु आला। पाप का कारण से ये आत्मा और शरीर का बिछोड़ होत है। लेकिन परमेश्वर नहीं चाह रहे आदमी जात मोरुक कह के। परमेश्वर अपन समानता में आदमी जात के बनाए रहे, लेकिन बीच में पाप के आदमी जात ढुकाए के कारण से, परमेश्वर के आज्ञा के उल्लंघन करे के कारण से ये मृत्यु आला। लेकिन भी परमेश्वर को का करलक? सजाए तो सुनाई देलक जे पाप करी से मोरी कह के, लेकिन भी परमेश्वर को आदमी जात के माया करेला। ए लेकिन परमेश्वर को हमें और एक ठो पद के पढ़ लो, मरकुस 7 अध्याय का 20 से 23 पद तक पढ़ब। मरकुस 7 अध्याय, आदमी जात का मन से हृदय से किसिम किसिम प्रकार का पाप निकलेला। इके सिखाए के लिए कोनो स्कूल नखे, फिर इके धारे के लिए भी कोनो एक्सरे मशीन नखे, कोनो एमआरआई नखे, कोनो प्रकार के ऐसे सीटी स्कैन नखे, कोनो ठिन्नी धराएला ई पाप को। लेकिन परमेश्वर को वचन ई बाइबल को एक्सरे करेला, बाइबल को बताएला कि ई आदमी में पाप है, ई आदमी में ऐसे प्रकार का दुष्टता है के बाइबल एक एक्सरे मशीन है के परमेश्वर को वचन द्वारा ई वचन ई आदमी का मन कर विचार के जानेला, आदमी कर विचार के आदमी का सोचो थे का करे को है सबके बताएला परमेश्वर को वचन। आज रौरे कह सकल मैं कोनो पाप नहीं करो, परमेश्वर को वचन को एखन बताई आदमी का मन से किस्म किस्म विचार निकलेला, का का सोचे ना आदमी मन, का का कहे ना, का का बतियाए ना। परमेश्वर को वचन के पढ़ दवा मरकुस रचित 7 अध्याय 21 से लेकर 23 तक। क्योंकि कहाँ लेकिन की भीतर से, कहाँ लेकिन की भीतरे से, अर्थात मनुष्य के मन से, आदमी कर मन से बुरे बुरे विचार, खराब खराब विचार, व्यभिचार, बेविचार, चोरी, चोराए का स्वभाव, हत्या, हत्या करे का स्वभाव, पर स्त्री का मन, पर स्त्री गवान ऐसे स्वभाव, लोभ, लोभी आदमी, दुष्टता, ऐसे प्रकार का दुष्ट विचार रखे वाला व्यक्ति, छल, एकदम छल कपट करे वाला व्यक्ति, लूचपन, ऐसे लूचपन का स्वभाव, कुदृष्टि, एकदम खराब नजर से आदमी के देखे वाला मन, निंदा, निंदा करे वाला व्यक्ति मान, अभिमान एकदम घमंड करे वाला आदमी मान, और मूर्खता निकलती। ऐसे इन प्रकार का मूर्ख विचार मान आदमी से निकलेला। ये सब बुरी बातें, ये सब खराब विचार मान भीतर ही से निकलती है आदमी का मन से निकलेला और मनुष्य को अशुद्ध करती है। मनुष्य के आदमी जात के अशुद्ध करें, यही है के पाप, यही है के पाप। ईगो काले भीतर से निकलेला, काले कि हमार नशा नशा में वो आदम और हवा का खून कूदो थे। आज हमें पाप करे सीख के पाप नहीं करत थी, लेकिन वो खून कर संतान होने के कारण से हमें पाप करत थी। आदमी जात गोटे संसार का परमेश्वर न्याय सुनाई चुक रे, जे पाप करे से मोरी। लेकिन परमेश्वर और का करलक, परमेश्वर हमन के माया करे कर आदमी जात के माया करे के कारण से प्रभु यीशु ख्रीष्ट के संसार में भेजलक। ये लेकिन ये मृत्यु शारीरिक मृत्यु है के, लेकिन इकर पीछे जो दूसरा मृत्यु हुई वो आत्मा नरक में पड़े, वो दूसरा मृत्यु है के। वो मृत्यु से तो नहीं बाचे चाल, हमें बाचे चाहिए लले। आज हमें जितना कोई प्रभु के पाई हले दूसरा मृत्यु से हमें बाचे सकब, लेकिन हमें प्रभु में योग्य चाल चलल से प्रभु का वचन अनुसार का जीवन है कले, प्रभु का पवित्रता में जीवन जियो थी हले, प्रभु का धार्मिकता में जीवन जियो थी हले, हलबेर हमें वो दूसरा मृत्यु से बाचे सकब, माने वो राज्य में जा सकब जहाँ मृत्यु न के, जहाँ दुख न के, जहाँ रोग न के, जहाँ बीमार न के, इके हमें देखो ऐसे इन राज्य में हमें जाए को लाई। प्रकाशित वाक्य 21 अध्याय, प्रकाशित वाक्य 21 अध्याय, इसे इन राज्य हमारे लेकिन प्रभु को बनाए चुई के हमें इनके लेके के लेकिन आवे को लायक वो राज्य में हमें जाए सका। वो एक ठोका है के स्वर्ग राज, वो परमेश्वर का राज के स्वर्ग काल जाएला, जहाँ शांति है, जहाँ कोनो दुख न के, जहाँ कोनो घटी न के, जहाँ कोनो कमी न के, ऐसे मृत्यु न के हुआ वो राज्य के can स्वर्ग राज। ये हमें प्रकाशित वाक्य 21 अध्याय, प्रकाशित वाक्य 21 अध्याय का हमें पढ़ब 4 पद से। वह उनकी आंखों से सब आंसू पोंछ डालेगा। ओ मन कर आँख से सब लोर पानी के पोंछ देवी, और इसके बाद मृत्यु ना रहेगी, और वह मृत्यु नहीं रही उसके पीछे, और न शोक, और ऐसे प्रकार का शोक, ऐसे प्रकार का विलाप, ऐसे प्रकार का दुख नहीं रहेगी के कहते, न विलाप, न वो कोनो प्रकार का विलाप, न पीड़ा रहेगी, न ऐसे प्रकार का कोनो पीड़ा दुख तकलीफ रही, पहली बातें जाती रही, सब ऐसे प्रकार का अवस्था में चल जाई। ऐसे ही इनका कहते वो राज्य में हमें जा सका, लेकिन उका लेकिन हम इनके पाप से छुटकारा होने पड़ी। जैसे हमार फुलबंती बहन को समय में उधार पाए रे, मुक्ति पाए रे, उगर मृत्यु एक ठो परमेश्वर के दृष्टि में अनमोल होए का कारण बनलक। लेकिन आज रो रे मन का चाहला हमार मृत्यु भी, जैसे आज हम बिलाम कर विषय में पढ़ ली, वो का चाहते मोर मृत्यु भी एक ठो धर्मी व्यक्ति नियर होके के। आज हमें धर्मी कैसे न हो सकब, आज हमें मुंह से काल से नहीं हुई इकर, लेकिन आज हम इनके धर्मी होए के काले प्रभु यीशु ख्रीष्ट के चरण में आग पड़ी का। लेकिन जे प्रभु के विश्वास करेला वो उद्धार पा सकी, वो मुक्ति पा सकी। ये लेकिन ई विषय के बताएला परमेश्वर के वचन में ऐसे लिखल है। का कहते? परमेश्वर आदमी जाए सब कोई के माया करेला, कोई हर नरक ना जाओ, पाप करू तलब जे मृत्यु है के वो मृत्यु ना पाओ के हिया कहेला। हिया वो दूसरा मृत्यु कर विषय के तनिकुन हमें देखो। हमें स्वर्ग कर विषय में देख ली, स्वर्ग के विषय में देख ली हमें, जहाँ दुख ना है, जहाँ मृत्यु ना है, जहाँ कोनो प्रकार का दुख तकलीफ नहीं हुई, कोनो समस्या नहीं हुई, के देख ली हमें। लेकिन और एगो जगह है, और एगो जगह का कहते हैं 20 अध्याय, प्रकाशित वाक्य 20 अध्याय, 20 अध्याय का 14 पद, 20 अध्याय 14 और 15 पद। मृत्यु और अधोलोक आग की झील में डाले गए। मृत्यु और अधोलोक आग के झील में डाले गए। यह आग की झील दूसरी मृत्यु है। यह आग की झील दूसरी मृत्यु है। और जिस किसी का नाम जीवन की पुस्तक में लिखा हुआ ना मिला, हाँ, जिस किसी का नाम जीवन के पुस्तक में लिखा हुआ ना मिला, वह आग की झील में डाला गया। हाँ, उमन आग कर झील में। तो दुई गो जगह कर विषय में हमें देख ली, मृत्यु कर पीछे दुई गो जगह कर विषय में देख ली। एगो जगह हमें देखो थी सुख शांति से भरल, एगो जगह देखो थी आग कर एक झील। कौन जगह के तू निमान या हमें माने चुनो थी, कौन जगह मोर आत्मा जाई? वो आग कर झील में जाए, वो सजाए पाए, वो पाप कर मजदूरी पाए जगह है के, पाप कर सजाए पाए जगह है के वो जगह। लेकिन पाप कर क्षमा यह संसार में पाए के ही आज हमें हमार मृत्यु हुए ले। हमार मृत्यु का हुई? एक तो परमेश्वर के दृष्टि में भी अनमोल हुई और हमार हमिन के दूसरा मृत्यु में जाके नहीं पड़ी ए। लेकिन ई विषय के हमिन के बुझे के का विषय के, ई विषय के कि परमेश्वर को नहीं चाहेल कि कोई हर वो पाप कर सजा पाओ, पाप कर दंड पाओ के परमेश्वर ये। लेकिन प्रभु यीशु ख्रीष्ट के भेज रहे इस संसार में। आज हमें देखिला यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय का 16 पद के लगभग लगभग 35 मिनट होते। अब मैं सिराक बटे भी जाबू, कल की समय ढेरे चल जा है। 3 अध्याय का 16 पद। क्योंकि का लेकिन की परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम रखा परमेश्वर को इस संसार के ऐसे प्रेम करलक कि उसने अपना एकलौता पुत्र दे दिया कि वो अपन एकेटो बेटा हर के दी देलक ताकि जो कि उस पर विश्वास करे ताकि जे कोई भी ओकर ऊपर विश्वास करबे वह नष्ट न हो वो नष्ट नहीं हुई परंतु अनंत जीवन पाए। वो अनंत जीवन पावी। तो परमेश्वर को एक बटे हमें इनके हमें देख ली कि विचार सुनाए चाहिए के, न्याय सुनाए चाहिए के, जे पाप करी से पाप में मोरी के हमें देख ली पाप कर मजदूरी मृत्यु है के। और हमें दुई ठो जगह के भी देख ली, एक ठो सुख और शांति से भरल जगह, परमेश्वर को महिमा से भरल जगह, और एक ठो हमें का देख ली आग कर झील, पाप से छुटकारा नहीं पाए के, पाप कर उधार नहीं पाए के, पाप से छुटकारा नहीं पाए के, पाप का क्षमा नहीं पाए के अगर हमार मृत्यु होते हले एक ठो हमें पापमय दशा में हमार मृत्यु होते, पापमय दशा में हमार मृत्यु हुई हले हम इनके दुई बेर मोरे के पड़ी। ई विषय के हम इनके बुझे के पड़ी। दुई बेर मृत्यु माने ई एक ठो शारीरिक मृत्यु, से पीछे दूसरा मृत्यु जे नरक में पड़े, उ जे आग कर झील में फेंक देवल जाई ई आत्मा। यह लेकिन यह बाइबल को बताएला कि मृत्यु कर पीछे न्याय राखल है के यहाँ सफा से लिखल है एकदम बुझे भाषा में। इब्रानी 9 अध्याय का 27 पद में से लिखल है एकदम सब कोई के बुझे सकबेन, ई विषय के बुझे पड़ी। और जैसे मनुष्यों के लिए एक बार मरना, जैसे आदमी मन के लेकिन एक बार मरे और उसके बाद न्याय का होना नियुक्त है। हाँ, तो न्याय हो गई के कहा थे फुलमंती बहनकार न्याय हो याले उधार पाए रहे, मुक्ति पाए रहे। वो अब जीवन में कैसे जी रहे उकर गवाही परमेश्वर ठिन है। आज हमें यहाँ मास्टर द्वारा उकर गवाही साक्षी के सुन ली। आज हमें कोनो ठेकेदार भी ना लगे जाए हमें ऐसे ऐसे कही दो फले वो सड़क पुग जाए के उकर काम उकर पीछे हुई। यहाँ बताला इब्रानी प्रकाशित वाक्य 14 अध्याय का 13 पद, यहाँ 14 अध्याय का 13 या 13 को 14 हुई। हाँ, 14 अध्याय का 13 पद यहाँ ऐसे लिखा है। आज हमें एक तो व्यक्ति का विषय में अच्छा कहिला, वो व्यक्ति कैसे नहीं कहा है, लेकिन परमेश्वर को वचन कहला उधार बिना, मुक्ति बिना, पाप का क्षमा बिना स्वर्ग पुगे नहीं सकी। कोनो उपाय नखे। ई लेकिन ई पद के हमें पढ़ लो। फिर मैंने स्वर्ग से यह शब्द सुना। फिर मैं स्वर्ग से एक ठो शब्द सुन लो। लिखा है, लिखा है, जैसे मृतक प्रभु में मरते हैं, जैसे मरे का आदमी प्रभु में मरे ना, वे आप से धन्य है। उमन आपसे उमन धन्य करे केन। आत्मा कहता है, आत्मा कहला, हाँ, क्योंकि वे अपने सारे परिश्रम से विश्राम उमन पाए सब प्रकार का मेहनत परिश्रम से विश्राम पाए ना और उनकी कार्य उनके साथ हो लेते हैं। हाँ, यही लेकिन आज हमें प्रभु जितना कोई पाही उमन के भी हमन के सोचे के कि हमें कोनो ठेकेदार ना लगी। एक ठो अच्छा वचन दे दिली, ओकर मृत्यु में वो स्वर्ग पुग जाए नहीं। वो जीवन में उद्धार का काम के किसन पूरा करे, प्रभु में किसन बैठे, प्रभु में वो किसन जीवन जी है, हर बेर वो प्रभु में जाए, वो प्रभु का महिमित राज्य में पुगे सके। आज अच्छा वचन दे के ढेरे जुमा हुई के ढेरे प्रभु का दास बनाए के ओके स्वर्ग एकदम हमें ढकेल के ढुकाई दो, पसंद ना लागे। स्वर्ग में कोनो सिफारिश करके पुगाई दो, पसंद ना लागे। ओकर काम ओकर जीवन में वो कैसन कह रहे, सच्चे में उद्धार का काम ओकर जीवन में पूरा हला कि नहीं, सच्चे में वो प्रभु का वो पवित्रता में जीवन जिला कि नहीं, प्रभु का शुद्धता में जीवन जिला कि नहीं, ये विषय के भी हमके सोचे के। फुलमंती बहन कर गवाही की हमें सुन ली। परमेश्वर ओकर जीवन के जानेला, ओकर आत्मा कर मालिक वो है के परमेश्वर ही सच्चा न्याय करता है के परमेश्वर जे करी अच्छा करी। आज उद्धार कर जीवन आज हमें एके जे विश्वास करेला, जे प्रभु में उद्धार पावेला, जे मुक्ति पावेला, जे पाप का क्षमा पावेला, वो परमेश्वर के राज्य में जाएला। और हमें ये बात के विश्वास करेला कि आज हमें हमारे मृत्यु पीछे आज हमें वो महिमित राज्य में जाल से वो पुग रही ओकर से हमें भेंट करे सकब, ये विषय है। लेकिन आज हमें उद्धार पाए के भी हमार जीवन ठीक ना ख्याल है, हमें के एक दिन दंड पाए पड़ी, सजाए पाए पड़ी, ये विषय है। और आज हमें अगर प्रभु में जीवन ठीक चाहिए ले प्रभु का राज्य में पुगे सकब। लेकिन आज हमें अगर उद्धार रहित अवस्था में जीवन जियत ले आज हम इनके दूसरा मृत्यु में जाए पड़ी, वो नरक में जाए पड़ी, वो सजाए भुगते पड़ी हम इनके। ए लेकिन प्रभु यीशु ख्रीष्ट इस संसार में पापी मन के उद्धार करे के लेकिन आए रहे। यह लेकिन हम इनके ई विषय के पढ़े के पहला तिमोथी 1 अध्याय का 15 पद के। अब हमें अंत करे बटे जाब, 45 मिनट हो गला है, 40 मिनट हो गला। अब 5 मिनट में हमें सिरुआ वचन के पहला तिमोथी 1 अध्याय का 15 पद, पहला तिमोथी 1 अध्याय का 15 पद। यह बात सच ये बात सच और हर प्रकार से मानने के योग्य और ये बात एकदम हर प्रकार से मानने कर योग्य है कि मसीह यीशु पापियों का उद्धार करने के प्रभु यीशु ख्रीष्ट पापी बन के उद्धार करे के लेकिन जगत में आया, इस संसार में आए रहे, जिनमें सबसे बड़ा मैं हूँ। हाँ, पौलुस ही विषय के कहा थे, पौलुस ही विषय के कहा थे कि सबसे बड़का मोह को कह के और देर आज हमें विषय के बुझे के प्रभु यीशु ख्रीष्ट के आज हमें नहीं पाही हले। काहे कि प्रभु यीशु ख्रीष्ट के विषय में यहाँ लिखल है, प्रेरित 4 अध्याय का 12 पद में यहाँ का लिखल है कि आकाश के नीचे पृथ्वी के ऊपरे और कोनो नाम देवल नखे जे नाम द्वारा आज हमें उद्धार पाए सकेला। ए लेकिन आज हमें प्रभु यीशु ख्रीष्ट के आज हमें नीचे नहीं उद्धार और मुक्ति नहीं पाही हले आज हमें धर्मी हो नहीं सकब। हले हमार मृत्यु धर्मी में धर्मी व्यक्ति में नहीं हो सकी। हमारी मृत्यु परमेश्वर का दृष्टि में अनमोल हो नहीं सकी। हमारी मृत्यु अनमोल बनाए है, हमार मृत्यु एक धर्मी व्यक्ति नहीं बनाए है, हमारी आत्मा के लिए एक जगह फिक्स राखे कर इच्छा है हले या हमारी आत्मा एक अच्छा जगह में पुगो, परमेश्वर का राज्य में पुगो के कि हमें चाहिए लले हम इनके उद्धार पाए पड़ी, हम इनके मुक्ति पाए पड़ी, हम इनके पाप का क्षमा पाए पड़ी। प्रभु यीशु ख्रीष्ट का लहू द्वारा हम सब पाप धोआला। पहला यूहन्ना 1 अध्याय कर 7 पद कर अंतिम लाइन के पढ़े पड़ी। पहला यूहन्ना 1 अध्याय कर 7 पद कर अंतिम लाइन। इकर लेकिन आज हम इनके कोनो कार्य नखे, लेकिन आज हम इनके इकर लेकिन का करे के अपन पाप मन के मान लेवे के। यहाँ कहते एक अध्याय पहला यूहन्ना 1 अध्याय का आज हमें यहाँ पढ़े के 1 9 पद के। और उसके पुत्र यीशु का लहू। हाँ, नहीं, 9 के पेड़ दे आगे। यदि हम अपने पापों को मान लें, यदि हमें अपन अपन पाप मन के। माइन लो अधियाले। तो वह हमारे पापों को क्षमा करने हमार पाप के क्षमा करे में और हमें सब अधर्म से शुद्ध करने में विश्वास योग्य और धर्मी है। हाँ, ओकरे विश्वास योग्यता, उसके ओकरे धार्मिकता में आज हमें आवे सकब। हमें अपन अपन पाप के मान लेली हले, पछतापी होली हले, हले हमें वो धार्मिकता कर मृत्यु में जाए सकब। आज हमार फुलमंती बहन एक समय में अपन पाप मन के मान ली रहे, प्रभु यीशु ख्रीस्त के अपन उद्धारकर्ता मुक्तिदाता के रूप में ग्रहण कर रहे, तब जाए के आज हमें कह सकिला कि फुलमंती बहन परमेश्वर का राज्य कर भागीदार हो सके, ओकर आत्मा के परमेश्वर लेके लगे के आज हमें कह सकिला। दूसरा मृत्यु से एक बाँचे सकला के हमें कह सकिला। ई साक्षी मास्टर यहाँ ऐसन तनिक आगे यहाँ खड़ा है कि इसने नहीं कह रहे, कोनो सेवा संगति नहीं छोड़त रहे, बीमारी अवस्था में रहल से भी आवत रहे के का ऐसे जीवन आज हमें जीवती प्रभु पावल मन, प्रभु नहीं पावल मन का, लेकिन भी एक ऐसे नहीं विषय है, उद्धार और मुक्ति बिना स्वर्ग न के, मृत्यु पीछे स्वर्ग जाबो के सोचत हाले मृत्यु कर आगे प्रभु यीशु ख्रीस्त के पाए पड़ी, पाप को क्षमा पाए पड़ी। जे प्रभु यीशु ख्रीस्त पापी मन के उद्धार और मुक्ति दे के लेकिन संसार में आए रे, पाप कर मजदूरी से बाँचे खे गले। काले कि तखने हमें रोमी 6 अध्याय का 23 पद के आधा पढ़ रही, एखन के हमें पूरा करब। रोमी 6 अध्याय का 23 पद कर हमें बाकी भाग के पढ़ब एखन। रोमी 6 अध्याय का 23 पद कर बाकी भाग के, क्योंकि पाप की मजदूरी तो मृत्यु है, यानी कि पाप कर मजदूरी तो मृत्यु है ही है, परंतु परमेश्वर का वरदान, लेकिन परमेश्वर का जो वरदान, परमेश्वर का जो दान हमारे लेकिन है हमारे प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन है। प्रभु यीशु ख्रीस्त में अनंत जीवन है। हमें मोर जाल से भी जियो, ये विषय का आते माने शरीर में हमें मोर जाब लेकिन हमें आत्मा में जिए सकब। काहे कि मृत्यु आदम द्वारा अलग, प्रभु यीशु ख्रीस्त द्वारा पुनरुत्थान अलग, ये विषय के बताला पहला कुरिन्थी 15 अध्याय, पहला कुरिन्थी 15 अध्याय, ये विषय के हमें पढ़ब। पहला कुरिन्थी 15 अध्याय, वचन तो ढेरे है लेकिन भी एखन हम इनके शुरुआत का लेकिन मुश्किल होते। आज हमें यहाँ पढ़ब जैसे एक ठो आदमी द्वारा मृत्यु अलग और एक ठो आदमी द्वारा पुनरुत्थान भी अलग के कहते। 21 पद, क्योंकि लेकिन की जब मनुष्य के द्वारा मृत्यु आई, जे तेर आदमी द्वारा माने आदम द्वारा मृत्यु अलग, तो मनुष्य ही के द्वारा और तेर आदमी द्वारा मरे हुओं का पुनरुत्थान भी आया, और तेर मरल में से जी उठे करू अवस्था भी अलग के प्रभु यीशु ख्रीस्त द्वारा। 22 पद की पेड़ दे, और जैसे आदम में सब मरते हैं, जैसे नहीं जब आदम में आदमिक स्वभाव लेके हमें जन्म रही पाप में, वैसे ही मसीह में सब जिलाए जाएंगे। उसने ही मसीह में हमें जियल जाब जब हमें प्रभु यीशु ख्रीस्त के अपन उद्धारकर्ता मुक्तिदाता का रूप में ग्रहण करा भले, ओकर लहू द्वारा हमार पाप धोआ है हले। आज भी समय है जितना कोई प्रभु के नहीं पा हले, आज अपन अपन पाप के मान ले सकला, उद्धार और मुक्ति पा सकला। ऊ दिन आइजे है के दूसरा कुरिन्थी 6 अध्याय का 2 पद, ऊ दिन आइजे है के ई एक ठो आज हमें शोक कर घर में, एक ठो भोज कर घर में नहीं आई हमें, लेकिन शोक कर घर में आई। ई शोक कर घर में आज हम इनके कहाँ विषय के विचार करे के कि कल कर दिन में मोर भी ऐसन होई कह के तखने हमें ई बात के पेड़ रही नहीं, तखने हमें पढ़ रही सब उपदेशक 7 अध्याय कर, सब उपदेशक 7 अध्याय कर हमें कौन पद के पढ़ रही, हमें 2 पद के पढ़ रही, इनके पढ़ दवा। भोज के घर जाने से शोक ही के घर जाना उत्तम है, क्योंकि सब मनुष्य का अंत यही है। और जो जीवित है, हमें जितना कोई जीवित है वह मन लगाकर इस पर सोचेगा। मन लगाए के विषय के सोचेगा हम इनके सच्चे मैं उधार रही।